एक बार ना समय देखिए, ये समय लगभग 1 बज रहे हैं। इस समय जब बाकी लोग सोने जा रहे होंगे, तो ये परिजन है उस इंसान के जो अब इस दुनिया में नहीं है, और ये लोग पूछ रहे हैं कि इन सभी में हमारी क्या गलती थी। सुबह से और बहुत दिनों से हम आपको बता रहे हैं किस प्रकार से उर्मिला मेमोरियल हॉस्पिटल में इन सभी ने किसी अपने को खो दिया है और आज उस इंसान ने अपना प्राण त्याग दिया। समय लगभग 1 बज रहे हैं और अभी इस समय पे ये लोग बिना खाए पिए इसी अवस्था में इतने देर से यहाँ पर बैठे हुए हैं। सुध बुध लेने वाला भी कोई नहीं है। कहते हैं कि समाज में ना गरीब होना सबसे बड़ा गुनाह होता है, सबसे बड़ा अपराध होता है। लगता है कि इन्होंने भी वही अपराध किया है। किसी पास 20 लाख रुपए होते, शायद वो इस अस्पताल में नहीं आता, किसी और अच्छे अस्पताल में जाता। 1.5 लाख का वादा करके किसी से 20 लाख रुपए ले लेना, ये किस प्रकार से मानवता को बताता है। अभी एक बड़ी चीज़ और समझ में आई है कि जो थे उनकी बॉडी को यहाँ पर से ले जाया गया है बिना इनके परमिशन के। भाई, बाबूजी के बॉडी ला लेगे का देखा है? अभी पुलिस वाला मन आए रहिस हे, ओकर मन के वीडियो भी बने हे। हाँ, हाँ। और वीडियो भी मीडिया में भी डाले हन हमन ह। हाँ, हाँ। कि ओमन कहा था कि जिला अस्पताल लेके चले गए हैं। तो मर्जी से लेगे? नहीं, नहीं, हमारा मर्जी से नहीं, कोई साइन नहीं, बिना मर्जी से लेके चले गए। बताओ, मतलब मानवता ला शर्मसार करना, कोन प्रकार ले व्हाइट कॉलर क्राइम करना आम बात होगे, चना मुर्रा होगे गरीब आदमी मन संग। शायद एमन कोनो नेता परिवार के लोगन मन होती, तो शायद एमन संग ऐसा नहीं होती। ये सब चीज हमर अउ आप मन असन लोगन मन संग होथे। ये सब झन कोनो अपन ला खो दिस हे अउ खोए के बाद अपने परिवार के इंसाफ बर इतना रात के, इतना रतिया के मेर बैठे हावे। आप मन जिम्मेदारी बनथे संगी हो कि सब ला शेयर करो, ओमन तो जिम्मेदार हे, ताकि ओहू मन के आँखी खुले और ए प्रकार के व्हाइट कॉलर क्राइम करे वाले लोगन मन ला ना चेत म आए।